तो यह है जयप्रकाश यूनिवर्सिटी छपरा। देख सकतनी कितना सुंदर बा। काहे से कि यह सुंदर बा ऐसे कि प्रशासनिक कक्ष तो इमें अधिकारी लोग रहेला, ऐसे सुंदर बा। हाँ, गाछ वृक्ष भी बा तो एजवा लोग बैठल बा। काहे से कि इतने दूर में गाछ वृक्ष बा, यही से लोग जो सारा लोग एजवा बैठल बा। अब पढ़ल बा बीएड के परीक्षा, प्रकाश बीएड कॉलेज के परीक्षा यही जा पड़ल बा। तो हमने के ही आइल बानी सो परीक्षा दिवावे। देख सकतनी अब चलता नहीं देखी सेंटर पर। और देखी हेजा प्रकाश बीएड कॉलेज के जो सेंटर पड़ल बा, जस्ट बगल में जयप्रकाश यूनिवर्सिटी के जस्ट बगल में देख सकतनी कितना भीड़ भाड़ बा। ना एगो न गाछ बा न वृक्ष बा, कुछ नहीं है। जब सेंटर पड़ल बा एकदम भूसौल है। अंदर पता चलल है कि ना पंखा बा, ना मने पंखा संखा तो होले नहीं, इतना ना गर्मी में बावे अंदर कि का कह कैसे एग्जाम पूरा भइल हुई मालूम ना। और ये कोनो ध्यान नहीं, एगो गाछी देखी नहीं कि गाछी के नीचे बैठे चाहे उठे। सरकार कही गाछ वृक्ष लगाओ, पर्यावरण शुद्ध करो, आ खुदे पहल ना करी। अपना सरकारी संस्था में जब मानदानी की पहल ना हुई गाछ वृक्ष लगाए के, तो लोग प्राइवेट में का लगाई। इतना सुविधा बा सब जगह गाछ लगावे के, फिर भी जब कुछ नहीं के। बहुत बुरा हाल बा। देख सकते कितना भीड़ बा, एकदम कचरा सेंटर बा। देख सकते आ जब खिड़की एक आध दूगो देखता खिड़की न, खिड़की एने का ऑफिस बा, में खिड़की बा ना, तो भीतर खिड़की नहीं है। माने जंगला खिड़की हईले नहीं है, और एथी तो हईले नहीं है। एक जगह पंखा उंखा एकदम मतलब मैंने का कहल जाओ, कम से कम इतना हाई फाई लोग पैसा देता, अपना पैसा लगा के पढ़ता, एग्ज़ाम देवे बा। तो मैंने परीक्षा मैंने हमारा बुझाता कि जिंदगी के परीक्षा होता तीन हाल बा। देखता लोग सब देवाल धैले बा, देवाल के किनारे किनारे खड़ा बा। गाछ वृक्ष तक नहीं थे कि आदमी खड़ा रहो।